जय झूलेलाल दोस्तों, मां आहियां प्रेम भारती ऐं स्वागत आहे तव्हांजो सिंधी वुड ते। जी हाँ दोस्तों, मां अॼु तव्हांखे ॾाढी सुठी ख़ुशख़बरियूं ॾियण आयो आहियां, छो त सिंधी वुड चैनल हाणे तव्हां सभिनीनि जे लाइ फुल वीक सॼो हफ़्तो अहिड़ा मनोरंजन वारा शोज़ खणी थो अचे, जंहिंमें हिकु आहे सिंधी नंबर 1। सिंधी नंबर 1 में असां जेका असांजे सिंधी समाज जा सुठा माण्हू जेका सिंधी नंबर 1 आहिनि, सच में आहिनि, उन्हनि जी मुलाक़ात कंदासीं, उन्हनि सां मस्ती कंदासीं, म्यूज़िक हूंदी हुन में, एंटरटेनमेंट हूंदो ऐं गॾी तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो। त सिंधी नंबर 1 पोइ आहे असांजो तव्हांजी अदालत। जी हाँ दोस्तों, हिकु अहिड़ी अदालत जेका सिंधीअ में हूंदी, जंहिंमें पंहिंजे सिंधी सॼे समाज जा अलॻि संस्थाउनि जा फाउंडर, कोई चेयरमैन, कोई प्रेसिडेंट, इन सभिनीनि खे असां घुराए करे इन्हनि जे मथां आरोप हणंदासीं, पर कॉमेडीअ में। जी हाँ दोस्तों, आरोप सचा हूंदा, पर असांजो चवण जो तरीक़ो अलॻि हूंदो। ऐं तव्हांजे मन में बि अहिड़ी ॻाल्हियूं हूंदियूं त सिंधी समाज में त हे सभु छा हली रहियो आहे, अहिड़ी संस्थाऊं छो आहिनि ऐं हे किथे कमु करे रहियूं आहिनि, किथे कमु न करे रहियूं आहिनि, इहे सभु तव्हांखे ॾिसणु मिलंदी तव्हांजी अदालत में। ॾाढो मनोरंजन बि हूंदो, हुन में एंटरटेनमेंट त ऑफकोर्स असां सिंधी वुड ॾींदा ई ॾींदा आहियूं, त तव्हां सभिनीनि खे ख़बर आहे त सिंधी वुड चैनल बिना मनोरंजन जे न आहे। त सिंधी वुड में तव्हांखे मनोरंजन त मिलंदो ई मिलंदो, पर गॾु तव्हांखे असां नॉलेज बि ॾींदासीं। त हिन शो खे बि ॾिसण न विसरंदा। ही आफ्टर दिवाली मां शुरू कंदुमि तव्हांजी अदालत ऐं सिंधी नंबर 1, ऐं असांजो बि रेगुलर शो हले थो जंहिंजो नालो आहे हिंद में बि सिंधी ऐं सिंध में बि सिंधी, जंहिंमें मुंहिंजो साथ ॾींदा आहिनि नरोधा मालनी जेका सिंध में आहिनि, ऐं असांजे तमामु शो जा जेका मेंटर आहिनि उहे असांजा प्यारा डॉक्टर गुरमुख जगवानी सर आहिनि, ऐं असांखे जेको सपोर्ट कंदा आहिनि फाइनेंशियली त उहे आहिनि असांजा मोहन कुंदनदास सोनी, चिली साउथ अमेरिका मां आहिनि। उहे ॾाढा सुठा माण्हू आहिनि, ॾाढी सुठी पर्सनैलिटी आहे, ॾाढो सुठो ॻाल्हाईंदा आहिनि, उन्हनि जो स्वभाव ॾाढो सुठो आहे, ऐं मूंखे उन्हनि धर्माऊ पुटु कयो आहे, त उहे असांजा स्पॉन्सर आहिनि। ऐं ॿिया बि हिन में को स्पॉन्सर्स आहिनि जेका मां तव्हांखे ॿुधाईंदुमि उहे केरु आहिनि, छो त उन्हनि जी लिस्ट हली रही आहे, केरु हिन में को स्पॉन्सर आहे, केरु हिन में सपोर्टर आहे। ऐं सुहिणा सिंधी पुणे डॉक्टर पीतांबर पीटर दलवानी, उहे त मुंहिंजा ख़ासि अज़ीज़ आहिनि, छो त पहिरें खां वठी करे लॉकडाउन जॾहिं थियो तॾहिं खां वठी करे हाणे ताईं जो जेको मुंहिंजो सफ़र हली रहियो आहे, उन में उन्हनि सॼो साथ ॾिनो आहे मूंखे, हमेशह ॾींदा रहंदा, ऐं ॾाढी सुठी पर्सनैलिटी आहिनि उहे। त उहे बि असांजे तमामु हिननि सभिनी शो में सपोर्टर आहिनि। ऐं मां तव्हांखे ॿुधायां त ॾाढा ॼणा मूंखे सपोर्ट कंदा आहिनि, सिमरन आहूजा, पोइ चङा ॼणा आहिनि, मां कंहिंजो नालो खणी कंहिंजो नालो न खणा, त सभु असांजे सिंधी वुड चैनल ते सपोर्ट कंदा आहिनि। त तव्हांजो ख़ाली हिकिड़ो ई असांखे एम आहे त तव्हां सभु असांजी चैनल खे फॉरवर्ड कयो, असांजी चैनल फॉरवर्ड कंदा, ॿियनि खे ॿुधाईंदा त इहो सब्सक्राइब कयो, हुनखे शेयर कयो। या यूट्यूब ते बि चैनल आहे, असांजे फेसबुक पेज ते बि चैनल आहे। मां तव्हांजे लाइ सुठा गाना बि खणी ईंदुमि, जीअं मां पिछले महीने मां तव्हांखे ॾिना अम्मा ऐं ससु त मुंहिंजी सारेली। हाणे नेक्स्ट मुंहिंजा कलंदर अचे थो, दिलि तुंहिंजी मुंहिंजी का अचे थो, चांडो कीअं राति में, अहिड़ा गाना मां तव्हांजे लाइ खणी ईंदुमि जेको तव्हांखे ॿुधण में मज़ो बि ईंदो ऐं उन मां कुझु सिखण बि मिलंदो। त बसि सिंधी वुड चैनल ॾिसंदा रहो, सिंधी वुड चैनल खे लाइक कंदा रहो, ॿियनि खे ॿुधाईंदा कयो, ऐं इहो चैनल जेतिरी थी सघे एतिरी शेयर कयो, छो त तव्हां इहो शेयर कंदा त ॿियनि खे ख़बर पवंदी। ऐं सिंधी वुड चैनल रजिस्टर्ड आहे। जी हाँ दोस्तों, असांजी चैनल रजिस्टर्ड आहे, त हीअ चैनल जेतिरो थी सघे एतिरो तव्हां शेयर कयो, सभिनि खे ॿुधायो। ऐं सिंधी वुड चैनल ते तव्हां जेतिरा बि प्रोग्राम ॾिसंदा तव्हांखे मज़ो ईंदो, इंफॉर्मेशन्स मिलंदियूं, नॉलेज मिलंदो, ऐं तव्हांखे असां सिंध बि ॾेखारींदासीं। त सिंध जा लाइव दर्शन बि कयो, झूलेलाल खे ॿधायो, गवर्नमेंट जेका नियम चए थी उन्हनि नियमनि जा पालन कयो, ऐं सिंधीअ में ॻाल्हायो। मेन त इहो ई आहे, तव्हां सिंधीअ में ॻाल्हायो। त तव्हांखे सिंधी ईंदी त असां सिंधी शो खणी ईंदासीं। त सिंधी शो ॾिसणा आहिनि तव्हांखे त सिंधीअ में ॻाल्हायो, ॿारनि खां सिंधीअ में ॻाल्हायो, गवर्नमेंट चए थी उहे नियमनि जा पालन कयो, झूलेलाल खे ॿधायो, सदाईं ख़ुशि रहो। जय झूलेलाल, बेड़ा ई पार।